हमर मर्द इतना बहरा ना कमाइत तो औरी हमारा के एकदम सुई बराबर ना जनता सही, सुई बराबर ना जनता सही, हेतनी ना हमारा के जनता सन। ई दोगला के बताव कोहा तरसन कि जो काटे सरसों या मसूरी काटे जो हमारे एगो जांगर फाटता आय ओकनी के घरा में माई में हरिन के तोसक तक के लगा के सुतावा तरसन हमारा के भेतन से कटिया करे खाती का ओ झंगुर दोगलन सन के ये काम बाटे। झंगुर भौजी का कहतानी जी का के करा के बोला अपन घरे परिवार के ना बोला। अगर हमारे इतना मर्द हमारा ना कमाइत ना तो हमारा के अनाज ना मिलित कि भर छुदा खा ले आदमी। लेकिन इतना हमारा मर्द कमाता है इतना घर में करत रहते तो पे हमारी हाल बाटे आय का हो गलो मर्द कमाता ना 2 वर्ष ना 4 वर्ष गाना बिया कर जाता ले जा बहरी सरसों मसूरी काटे जा सरसों चलत काहे नहीं कि सरसों मसूरी काटे हमार ले आगे आगे के आके कनिया बनल बड़ी सन हम पीछे के घर के लौड़ी हो गइल बनी जाके बहरी कटिया बिनिया करी यानी के माई मारे बैठ के तो तक के सुतिया सन। एगो बुढ़िया जा जब करब तब हम ही करब ना पिलुआ पर ना पिलुआ हम ही निकालब काहे ना देवर बबुआ काहे ना सारा पब हमारा मर्द इतना कमाता आ भर घर बैठल खाता हम बहरिया के करतनी घर में जाब त खाए के पानी करब हमरो जीव हो हमू के बेटी हई भैंस गरु ना हई बड़की ओसन रहित लायक त ओकर मर्दे लायक ना बा कि हमारे मर्दा नियन आ दूसरा को कह दे त मुहा में कबती मुहा में ना ढकेल देही आ घरे बाड़ी ना उ महारानी हिय काहे के ओकर मर्द पुलिस वाला ना बा वही से मेहरारू हिया मोरानी हिया। हां भाई प्राइवेट हम नौकरानी में अलग बटलही ने बा तार मर्द त प्राइवेट के ओकर नैहर वाला तनी पैसा वाला बा हमार में वो तनी गरीब बा वही से ना तार ससुर में गलती बा तो उहे ना बतिया बा छोड़ो कुल बात लेकिन केहू हमार मर्द कम नहीं के कमा तू सरकारी में कमाता ना 60,000 ना तो हमार मर्द 80,000 कमाला लेकिन तब हमारा कोनो में गिनती नहीं काहे कि नैहर के हम गरीब घर के बेटी बनी। अरे गरीब शरीफ हमार बोले के अपने ना जाके कटबुआ बिनबुआ धरबू हमार बोले गरम होला कि गरम होला भौजी तो हमार बोले के आदत ना हम जबन नैहर में लड़ल हई जो लड़ैले होइस ना तमने का चटर मुंह चलता तनी हमरा इतना गरिया देती से कह देती सन अनाज पानी हम तो कहते बनी कि बुनी बदला तो चला जा भाई जैसे हम चलते तो सब करा के लिया के चला जा हम ना जाई तब ना एक आदमी से ना होई काम हो पूरा तनी परिवार रहला बुनी बदल लगा तो सब के जनता की जे करेला वो अपने करेला अपन काम कइले में लाज ना बा। अच्छा ठीक बा संगे संगे तो सब करो तो करे के चाहिए मैं मेरा करते ना बरसो कौन अपना करे में कौन लाज बा हो जा जाए तो कुल खिसियाल ना जला। अच्छा रहुए बताई अपना मन से बताई केहू के गरीब के बेटी भी है तो का करिए कर मतलब तार दे तेल लगा के ना हो लेकिन का करबू अब जा तो कहे के तना चाहिए एगो इनकरो हमर ससुयो के हमरो ननद बड़ी एगो इनकरो बेटी बड़ी कहे के तना जैसन करबू वैसने पाइबू। लेकिन तार रामा जी के सास के आवे के चाहत रलस तार संग ना वो तौरी महारानी भइल बड़ी हमनियो ले बेसी राज राजा तली जा जाओ हम तो करे के तो करबे कर दूसरा के बेटी के डहबू जना तोहरो बेटी बड़ी एगो ना डहिया ना तो फिर से बात का तो अपना के बेटिया पर पड़ेला तो तुरंते बुझा जाला आ दूसर के बेटिया के माटी के हईसन।